अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। आज तस मे जाय पे कॉल आमज यमन गीजर खराब अत थर्मास्टेट तो प्लस एलमेट तो बिहित अत सफाई तो करें तो बह वोत्स और मे कर गोड़ गीजर सफाई तम पे कर मे अत एलमेट चेंज तो सती कर थर्मास्टेट तो चेंज अत इंडिकेटर जो बिहित यह वारिया काल पे गीजर बिहित फाइनली कोर मे गीजर ठीक अत कर मे एलमेट तो चेंज अत कर मे थर्मास्टेट तो चेंज अत लग मे नई इंडिकेटर पे गो यह गीजर फंक्शनल। अगर तुह तह गीजर खराब तुम मे कॉल कर दिन